अउ कतना टाइम लगही यार? अरे बस, ये दे पहुँचने वाला हूँ यार। जल्दी आ। हाव, हाव, मोरेच मरना हे रे। का काम चलत दीदी? ये दे चोटी बनात हँव मनीष। अरे चोटी ल छोड़ दीदी, ओती मोर जिंदगी के सवाल हे वो, चल तो एक कनी। अइसन का जरूरी काम आगे रे? अरे वो टूरी के ददा दीदी, सियान धर के बलावत हे वो देखे बर। कहूँ ए दारी कहूँ वो टूरी संग बिहाव नइ होइन दीदी, मैं घर ले भाग जहूँ, बतात हँव मैं। अरे मोर रहत ले चिंता झन कर मनीष, चल जाबो। ए दारी के बस रिश्ता नइ टूटना चाहिए दीदी। अरे नइ टूटे, चल जाबो। चल। लड़का तो बड़ा चिक्कन चक्कन दिखत हे, का नाम हे लड़का के? मनीष तो नाम हे गुड्डू के। अच्छा, नाम तो बढ़िया हे, का करथे टूरा? ये दे कंपनी तो जाथे टूरा ह। अच्छा, कंपनी जाथे, तो कतना कमाथे महीना? पहिली कंपनी में ना 15,000 देवय, जब से एकर सेठ ह एला प्रेग्नेंट करे हे ना तो 20,000 देथे, 20,000। अरे तू मोला कब प्रेग्नेंट करे दीदी? वाह, वो महीना में नइ बताय रहेस रे। हट तोरे रोग, हाँ। अरे दीदी, मोला सेठ ह प्रेग्नेंट नइ करे, वो परमानेंट करे हे। अरे, बोरा होगे मनीष। के महीना गे मम्मा, मोला बताए नइ हे। अरे, नौवां महीना चलत भांची, नौवां महीना। तुमन दूनों महतारी बेटी ने मोर कभी शादी नइ होन देंव, तइसे लागथे, देख आप घर ले जा।